जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करथों। संगवारी हो, मोर ब्लॉग वीडियो लगभग 11 से 12 दिन बाद अपलोड होथे, काबर कि सब कोई के तबीयत खराब हे, मोरो भी तबीयत खराब हो गिस हे। हमन के घर में ना पूरा सब कोई के तबीयत खराब हे, अम्मा, पापा, ललिता, पतिदेव, लइका के भी तबीयत खराब हो गे मोर। तो मतलब हमन के घर में ना पूरा सब कोई के तबीयत इतना ज़्यादा खराब हे कि ना समझ नहीं आथे कि कौन खाना बनाए, कि कौन घर के काम करे। उतना ज़्यादा तकरे नाम से ना कोई ब्लॉग वीडियो शूट नहीं होए हे। तो अभी भी मोला बुखार हेवय, लेकिन फिर भी मैंने ना बहुत दिन हो गए वीडियो शूट नहीं होए करके आज थोड़ा सा ब्लॉग वीडियो शूट कर लेथों। तो वीडियो अच्छा लगे तो अपन लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और आप मन भी ना सब कोई बच के रहू, काबर कि है ना वायरस जैसे ना सब कोई ला फैलत हे। हमन के मोहल्ला में भी सब कोई ला हो गए लगभग। खटम नहीं लागेगा, खटम करो, सिर्फ इसमें नॉर्मल जैसा पाँच जैसा कर दो। तो संगवारी हो, अभी मैं आहों मेरा बोरिंग मेरा, ओती नहात हे, आप मन नहीं बता सक। पतिदेव नहाया है, ओकरे बस अभी तबीयत थोड़ा सा ठीक होए हे उनके घर में, बाकी अभी ककरो तबीयत ठीक नहीं है। एक झिन ला बुखार आत ना तो कम से कम एक हफ्ता ठीक होना पूरा लग जाथे, ओकर बाद तो पूरा आलसीपन ही हो जाथे। तो संगवारी हो, आज के छोटे से ब्लॉग वीडियो रही, तो चलो ब्लॉग में कंटिन्यू अपन बने रहो। हो, आप मन ला बोले रहे हैं कि मैं ब्लॉग वीडियो बनाहूँ करके, तो ओ दिन ना मैं ब्लॉग वीडियो कोई शूट नहीं कर पा रहे हैं, काबर कि काम थोड़ा ज़्यादा रहिस हे और तबीयत सब कोई के खराब हो गए है। तो संगवारी हो, आप मन के तरफ कोई भी तबीयत खराब होही ना, हल्का से थोड़ा सा भी लगत ही सर्दी खांसी है, तो तुरंत डॉक्टर के पास जाओ, काबर कि अभी के जो बुखार आहे ना, मौसमी बुखार बोल सकत हो या वायरस टाइप के, जे है ना बिना सूजी एक दो सुई के बाद में छोड़तेच नहीं है। हमर घर में पूरा परिवार भर ला ना सूजी मांदी लगे, तब जाके थोड़ा ठीक है। फिर भी आप मोर आवाज़ भी पूरा साफ नहीं आथे, अभी पूरा तबीयत ठीक नहीं है, ओकर भी तबीयत खराब है। लेकिन संगवारी हो, हमला खेत आए पड़िस, काबर कि हमन के खेत ह पूरा जरत बरत है। एकर नाम से तीन तीन बार बन के दवाई छिताई तभो नहीं मरिस, दो या तीन बार तो का का के दवाई छिताई संगवारी, तभो कुछ नहीं हो, कुछ असर नहीं पड़त हे। समझ नहीं आथे कि खेत ला का हो गए है, कि दवाई में प्रॉब्लम है कि खेत में प्रॉब्लम है, कि कोई बुरा नज़र लगा दे कि का करे, समझ नहीं आथे संगवारी हो का प्रॉब्लम होथे। और उतना तबीयत खराब होए के बावजूद भी हमन ला खेत आना मजबूरी है, तो हमन खेत आथन, वो भी खेत आत कई दिन बाद हम पता है, लगभग 15 दिन तो हो गइस, ओके बाद हमन घर से आज निकले हन, काबर कि सबके तबीयत खराब है तो कोई जाते नहीं बनत रहिस हे। तो 15 दिन बाद आए हन, फिर भी मोर तो तबीयत थोड़ा खराब है, ओकर ठीक है। कहाँ के पति देव है, फिर कहाँ गया? ओ दे, ओकर तो थोड़ा ठीक है, वह पिछले 2-3 दिन से तो वही थोड़ा ना काम करथे घर के भी। और इतना तारा तबीयत खराब है घर के ना कि कोई खाना बना के देवैया भी नहीं, पति देव भी खाना बना भी हेल्प कर देथे। और थोड़ा बहुत अम्मा के तबीयत खराब है, और मतलब अम्मा के तबीयत भी थोड़ा बहुत अभी ठीक होत तो अभी ना खाना बना देथे। तो ऐसे ही इनके पूरा परिवार के हालत खराब है। एकर नाम से 1-2 हफ्ता से मोर कोई ब्लॉग वीडियो नहीं आया है, शॉर्ट ला बस डालत रहों पहले से जो रखा है सोला, और हल्का कभी कभी ठीक लगे तो ओला भी डालो। तो संगवारी हो, चलो अब हमन के घर जाए के टाइम हो गए है। मैं झोला झंडी बांध के रखे हों, दे दवाई छिंचे आ रहे हैं। का दवाई, का बीमारी दिखत हे बोलथे, ताना छेदा बोलत हे काय, वैसे कुछ का बीमारी पता नहीं। तो ओकर नाम से आ रहे हैं खेत, तब जाथन घर, तो आप मन ला घर में मिलथों अब। हाँ यार, कैसे दिखत नहीं, कुछ दिखत नहीं। अब देखे वही यहाँ देखो पूरा चेहरा, अउ मैं ना कम से कम एक हफ्ता से ज़्यादा हो गए नहाए धोए भी नहीं हूँ संगवारी हो ना, कच्चा पानी छुअत नहीं। आज आहूँ खेत बहुत दिन बाद, तो खेत आहा थोड़ा सा तो हाथ वाथ में कच्चा पानी छुए बर लागत हे। का हो गए? सुरता लेवा जी। मारा ते संगवारी हो, तबीयत खराब फिर भी ना छिंचत हे अति ना लड़ा के खड़े हवे, कत्ती दिखाई भी नहीं है। और दे तो संगवारी, आप मन ला घर में मिलथों, बाय।